नाज़रीन, दादू में डिप्टी कमिश्नर मुर्तज़ा शाह जी हिदायतुनि ते असिस्टेंट कमिश्नर डॉक्टर शाहनवाज़ मीरानी, मुख्तियार कार ऐं समाजी अॻवान मोहम्मद बख्श कोराई सां गॾु दादू जोही जे बरसात मुतासिरनि में इमदाद तौरु आयल टेंट विरहाया। उन मौके ते असिस्टेंट कमिश्नर डॉक्टर शाहनवाज़ मीरानी ऐं समाजी अॻवान मोहम्मद बख्श कोराई जो छा चवणु हुयो, पेश आहे दादू खां SS न्यूज़ जे रिपोर्टर अकील लाखो जी हीअ रिपोर्ट। दादू में डिप्टी कमिश्नर मुर्तज़ा शाह जी हिदायतुनि ते स्टेट कमिश्नर डॉक्टर शाहनवाज़ मीरानी दादू जोई जे बरसात मुतासिरनि में इमदाद तौरु आयल टेंट मुस्तहिक माण्हुनि में विरहाया। उन मौके ते स्टेट कमिश्नर डॉक्टर शाहनवाज़ मीरानी SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त जी अलहमदुलिल्लाह DC साहब जी डायरेक्शन सां जेको असां टेंट मिलिया तक़रीबन 71 टेंट्स जेके असां 71 ख़ानदाननि में असां जेको आहे उहे विरहायूं पिया ऐं बिल्कुलु हुनजी असेसमेंट कई आहे। पहिरियां असांजे तपेदार खां रिपोर्ट वरितीसीं, बिल्कुलु हुते गॾु रथियलु हो, पोइ हुननि खां NIC वरितोसीं, उहो वेरीफाई करे उहा लिस्ट ठाहे करे पोइ जेको 71 ख़ानदाननि में जेको आहे हिकिड़ो डिस्ट्रीब्यूशन जारी आहे। इन में सिविल सोसाइटी जा माण्हू बि आहिनि, मुख्तियार कार बि आहे मुंहिंजो ऐं विलेज स्टाफ बि आहे ऐं माशाल्लाह उमेदु इहा ई आहे तीअं ई जेको आहे ख़िदमत कंदासीं पंहिंजे दोस्तनि जी। हिकिड़ो आफ़त आहे, फ्लड विक्टम्स आहिनि, ॾाढा मजबूर आहिनि, ईअं ई कोशिशि कंदा उन्हनि खे राशन बि मुहैया कयूं, कुकड फूड त उन्हनि खे ॾियूं पिया। दादू में हिन महिल ताईं 26 जेको आहे इहो फ्लड रिलीफ कैंप्स असां डिक्लेयर करार करे ॾेई छॾियूं ऐं उते जेको आहे तक़रीबन 1500 खां मथे जेको आहे फ्लड विक्टम्स जेके ॿोॾि मुतासिर रहनि पिया, उन्हनि खे सुबुह जो बि असांजे तरफ़ां खाधो मिले पियो ऐं राति जो मिले पियो। मेडिकल कैंप बि उते आहे। इंशाल्लाह अञा वधीक जेको आहे त उमेदु आहे त वधीक जेको आहे पंहिंजे ॿोॾि मुतासिर जी ख़िदमत कंदासीं। DC साहब जेको आहे त हुन में असां भरपूर जेको आहे त हिकिड़ो असां तावन कयो आहे। मुंहिंजो मुख्तियार कार मूंसां गॾु आहे हर वक़्तु। इंशाल्लाह ताला जी मदद सां इंशाल्लाह अञा वधीक जेको आहे त पंहिंजे माण्हुनि जी ख़िदमत कंदा। उन बाद समाजी अॻवान मोहम्मद बख्श कोराई बि SS न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त मिसकिन मुतासिरनि जी ख़िदमत असांजो फ़र्ज़ु आहे, जंहिंजो जेको हक़ आहे उनखे ज़रूरु वठी ॾींदासीं ऐं असां आवाम जी ख़िदमत लाइ हाज़िर आहियूं। हींअर जेको आहे सो हालतूं तव्हां ॾिसो पिया सिटी जूं तोड़े पूरे तालुके छा पर सिंध लेवल ताईं मसइलो आहे। असुल में माण्हुनि खे हींअर जेतिरी बि थी सघे त उन्हनि खे माना जेको आहे सो किथे न किथे अझे जी जेका आहे आम ज़रूरत आहे। माण्हुनि जी जायूं किरी पियूं। डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट जे तरफ़ां असिस्टेंट कमिश्नर साहब असां कॉमेडी में आहियूं, उन्हनि जी में मेंबर आहियूं त अॼु टेंट विरहाइण जो जेको ही सिस्टम थियो त हिननि वेरीफाई कया ऐं हर कंहिंजो शनाख्ती कार्ड ॾिठो ऐं जेके माण्हू उते पाड़े जा हुआ मौज़ूद उन्हनि खां पुछो जिन माण्हुनि जा घर अझा किरिया आहिनि उन्हनि खे अॼु टेंट फ्राहम कया विया आहिनि। कुझु ॿोॾि मुतासिरीन आहिनि, कुझु सिटी में बि जेके माण्हुनि जूं जायूं किरियूं आहिनि बरसाति सबबु उन्हनि खे बि जेको आहे ऐं डिक्लेयर थी वई आहिनि कैंपूं बि। माण्हुनि खे बि मशवरो ॾियूं था त कैंपुनि में अचनि ऐं पंहिंजा बचा बचाइनि ऐं जेको आहे सो असिस्टेंट कमिश्नर जी ऑफिस में अचनि, राब्तो कनि, मुख्तियार कार वटि अचनि। उते उन्हनि खे 3 वेला खाधो बि मिलंदो गवर्नमेंट जे तरफ़ां, सिंध सरकार जो हिकिड़ो पंहिंजो विज़न आहे। पर नाज़रीन, वधीक ख़बरुनि अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो SS न्यूज़ वेब चैनल। असांजे चैनल खे लाइक ऐं सब्सक्राइब करणु न विसारींदा।